अच्छा भाई साहब, हाँ। ये बताओ, कोई देशभक्ति का बनाया आपने? बिल्कुल बनाया। कितने दिन पहले? ये कोई 15-20 साल पहले का। अच्छा। हाँ। फिर कर दो ना मेहरबानी। अच्छा, सुनो। और क्या टेक है इसकी? हाँ, जागो वीर जवानों देश के, क्यों दौड़ में बिछड़े। अच्छा। दुनिया पहुंची चांद पे, हम पीछे नहीं पड़े। सुनाओ। यो रंग ले लिए, यो ले लिए। यो लिया था ये। हाँ, थोड़ा नीचा रख गया ना। ये मत बता, रंग तो बता। ओए जागो वीर जवानो, जागो वीर जवानो, क्यों दौड़ में बिछड़े? और दुनिया पहुंची चांद पे, हम पाछे न पड़े। जागो वीर, दौड़ में बिछड़े। हम पाछे न पड़े। इस पाछे तने बोले। चांद पे हम पाछे न। ओए खुशहाली आराम की खातर, खुशहाली आराम की खातर जागना होगा। जब तक ना है लोग सुखी, सुख त्यागना होगा। औरों की घुड़दौड़ तै आगे भागना होगा। बुरे कर्म का लक्षण तुमने त्यागना होगा। बुरे कर्म का लक्षण तुमने त्यागना होगा। औरां के नेजू डोल देखे, औरां के नेजू डोल देखे, कौन भर देगा घड़े? ओ दुनिया पहुंची चांद पे, हम पाछे न पड़े। वीर जवानों देश के, क्यों दौड़ में बिछड़े? ओ दुनिया बढ़ती आवे सै, या दुनिया बढ़ती आवे सै, करो ख्याल आबादी का। 25 साल बाद लिख राख्या टेम शादी का। गांधी आली लैन करो पैरान खादी का। सारे मिलके रहा करो फिर मजा आजादी का। सारे मिलके रहा करो फिर मजा आजादी का। बिन पेट भरे ना खलते भाइयो, बिन पेट भरे ना खलते भाई, टेरीकोट के कपड़े। दुनिया पहुंची चांद पे, हम पाछे न पड़े। वीर जवानों देश के, क्यों दौड़ में बिछड़े? इस फैक्ट्री ने थम क्यों बदनाम करो? ओ सारे मिलके रहा करो, तालीम का नाम करो। चौथी पंथी फौज में थम ऐसा नाम करो। और धर्मवीर के, और धर्मवीर के हो जा रे अपने पायां पे खड़े। दुनिया पति चांद पे हमें पाछे न पड़े। दौड़ में पिछड़े। अजीत सिंह राजबाला की बात है। एक बात है भाई साहब, बनावट तो अच्छी है आपकी। देखो किसी है, मन्ने तो बेरा नहीं पड़ता, मैं तत्काल का सौदा में के बेरा पटे है। बता रहे हैं, हाँ। मतलब कोई पुस्तक पस्तक भी छपवाण की कोशिश करी? छापण की कोशिश कर रहे हरमिंदर शर्मा, देखो बन जा तो बात। इकट्ठे करके दे दी। हाँ, इकट्ठे करके दे दें। बना रखे हैं कि मैं 100 भजन से ऊपर है। हाँ, आपके? बन जाए, पा जाएंगे। सही करें तो। हाँ। अच्छा, कोई समाज के ऊपर भी बना रखा है? हाँ। एक दिन मैंने आपका सुना था, वो शायद उसकी टेक इस तरह से, तो गया बिगड़ जमाना, कुछ इस तरह से है क्या? ठीक बैठे। वो जिसमें बुढ़िया का जिक्र किया हुआ है। जमाना याद शर्म सब तारी रह गया बिगड़ जमाना। सब तारी रह गया बिगड़ जमाना। और आजकल के नए छोरे बाणे फिरे जेंटलमैन, मुंह चिकना और पेट खाली, घर में मूछें मारे सैन, लाल पड़े और गात नशे में, अक्के बक्के बोले ने। अरे लाठी ठान्यू हो, लाठी ठान्यू कह दे बाबू, चीज बांट दे म्हारी, रह गया बिगड़ जमाना, लाज शर्म सब तारी, रह गया बिगड़ जमाना, लाज शर्म सब तारी, रह गया बिगड़ जमाना, लाज शर्म सब तारी। कड़े ले जा। छोरे का भी जात कोन्या, बुढ़ा का भी बिगड़ा ढंग। आच्छा पीवे, आच्छा खावे, घर कुणबे न राखे तंग। 60 साल का बूढ़ा हो जा रे, ब्याहता फिर भी रवे यो मंग। 60 साल का बूढ़ा हो जा, ब्याहता फिर भी रवे यो मंग। अरे गाला के मां देख बूढ़े चौपड़ ताश की बाजी लावें, आती जाती बीरां ऊपर बूढ़े अपना ध्यान डगावें। काम करण की कह दे तो ये घर के अंदर वड़ के बतावें। अरे मुच्छां पर को हाथ फेर के कौन सुना तेरा मारी, रह गया जमाना याद। सतवंती भाई नारी सुणो, इनका भी सुणो बयान। छक्का भुका के मार डंकणी, खसम के ले ले परान। के पूछेगी अपने ऊपर करती है अभिमान, के पूछेगा अपने। बहुत घणी तो पैसे ऊपर अपना ध्यान लगाती देखी, रूपवान गुणवान छोड़ के भूंडा के संग जाती देखी। घर की रोटी छोड़ के ना लाडू पेड़े खाती देखी। ओए 24 घंटे साका रखे, 24 घंटे साका रखे, वो दुनिया की कलियारी रह गया। लुंगाड़ा का तो तल्ले जिस देखी हो बहू छोरी, कोई कहे जड़ राम उतर जा, कोई कहे घणी हद की होरी, कोई कोई तो न्यू भी कह जा, मेरी जान की लेरी डोरी। तू धर्म वीर देखे पुण्या लुंगाड़ा, तेरी कैसी चमत यारी रह गया। बिगड़ जमाना लाज शर्म सब तारी रह गया। बिगड़ जमाना लाज शर्म सब तारी। दो कली तीन फूलां में ले ली, दो छह फूलां में ले ली। स्टाइल है यो।